मुख्यमंत्री भूपेश बघेल के घोषणा म प्रदेश म पहली बार मेधावी लइकन ला अनूठा अंदाज म करे गइस सम्मानित। 125 मेधावी विद्यार्थी ला हेलीकॉप्टर ले कराए गइस आनंदमयी यात्रा। सात सीटर हेलीकॉप्टर म एक बार म सात विद्यार्थी करिस सैर। ऑनलाइन सट्टा कारोबार ले जुड़े लोगन ऊपर पुलिस लगातार करत हे कार्रवाई। अन्ना रेड्डी महादेव बुक के बाद अब अंबानी बुक के नाव आइस आघू, जेमा जुड़े तीन आरोपी ला चकरभाटा पुलिस करिस गिरफ्तार। तीनों ऑनलाइन बेटिंग प्लेटफॉर्म म अकाउंट किराया म लेके महादेवा कंपनी बर करत रहिस काम। दुर्ग के ग्राम खोपली म बच्चा चोर के आरोप म मानसिक रोगी के पिटाई करइया तीन आरोपी ला 24 घंटा के अंदर पुलिस करिस गिरफ्तार। मानसिक रोगी ला उपचार बर भेजे गइस बिलासपुर के सेंद्री। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह शासकीय अस्पताल म उपचार के दौरान मृतक के शव ला ससम्मान उंकर घर तक ले जाए बर पर्याप्त शव वाहन के उपलब्धता सुनिश्चित करे के दिए हे निर्देश। ये संबंध म मुख्यमंत्री बघेल ह सबो जिला कलेक्टर मन ला निर्देश करे हे जारी। बलौदाबाजार लवन पुलिस ग्राम कोलिहा के राम स्वरूप के हत्या के सुलझाइस गुत्थी। हत्या के आठ आरोपी ला भेजे गइस जेल। हत्या म प्रयुक्त हथियार, तीन मोटरसाइकिल बरामद। बता दन, लड़की ला छेड़े ले मना करे रहिस त दोस्त के संग मिल के उतार दिए रहिस मौत के घाट। छत्तीसगढ़ म 1 नवंबर ले धान खरीदी होही शुरू, जेला लेके सियासी दल दिखत हे एक्शन मोड म। पूर्व कृषि मंत्री बृजमोहन अग्रवाल कहिस, हमेशा प्रदेश के किसान होवत आए हे परेशान, ये दारी किसान परेशान मत होए, एकर मैं देवत हंव शुभकामना। बीजापुर म 11 दिन बाद माओवादी मन प्रशासन के मोटर बोट ल करिस वापिस। 25 सितंबर के माओवादी इंद्रावती नदी के उसपरी घाट ले प्रशासन के बोट ल ले गए रहिन अपन संग। माओवादी मन इंद्रावती नदी पार के एक गांव के ग्रामीण अउ पंचायत सचिव ल सौंपिस बोट। बिलासपुर शहर के बड़े-बड़े होटल म रसोई गैस के करे जावत रहिस कमर्शियल उपयोग। खाद्य विभाग ह नौ होटल म छापा मार 72 रसोई गैस सिलेंडर करिस जब्त। होटल संचालक के खिलाफ आवश्यक वस्तु अधिनियम के तहत करे गइस कार्रवाई। अउ रायगढ़ जिला के सड़क म 40 किलोमीटर लंबा लगे हे जाम। रायगढ़ घरघोड़ा मार्ग म पाछू 48 घंटा ले नजर आवत हे गाड़ी ही गाड़ी। अवइया जवइया लोगन ल होवत हे परेशानी। सड़क म तालाब के पानी आ जाए के चलत होइस समस्या। राजस्व प्रकरण मन के निराकरण बर अब पंचायत मन म होवत जावत हे राजस्व शिविर के आयोजन। शिविर म पंचायत, श्रम अउ राजस्व विभाग के मिलिस 60 आवेदन। कई आवेदन मन के मौका म करे गइस निपटारा। अब पंचायत मन म दिए जा सकत हे जाति निवास के आवेदन। ग्रामीण मन ल परेशानी ले छुटकारा दिलाए बर शासन ह पंचायत मन म करत हे शिविर के आयोजन। मौका म सरपंच राजेंद्र धीवर, तहसीलदार पेखन टोंडरे, पटवारी, आरआई सहित जनप्रतिनिधि मन रहिन शामिल। मनेन्द्रगढ़ के चिरमिरी म गैंगरेप के मामला आइस आघू। आरोपी युवक कांग्रेस नगर अध्यक्ष शाहनवाज समेत दू गिरफ्तार। नाबालिग ल बिलासपुर के होटल म ले जाके तीनों करे रहिन दुष्कर्म। चिरमिरी पुलिस पॉक्सो एक्ट के तहत करिस अपराध दर्ज। मुख्यमंत्री भूपेश बघेल बस्तर प्रवास के दौरान जगदलपुर के लालबाग स्थित सशस्त्र पुलिस प्रशिक्षण विद्यालय पहुंच के बस्तर फाइटर्स के नवनियुक्त आरक्षक मन ले करिस मुलाकात। आरक्षक मन ला शुभकामना देत कहिस के बस्तर म शांति सुरक्षा के संग बस्तर के विकास म योगदान देना फाइटर्स बर होही एक बड़े जिम्मेदारी। कहिस के मोला पूरा विश्वास हे बस्तर के युवा ये जिम्मेदारी ला निभाही बखूबी। मुख्यमंत्री भूपेश बघेल राजधानी रायपुर के न्यू सर्किट हाउस म दू दिवसीय कलेक्टर अउ एसपी कॉन्फ्रेंस ला संबोधित करत कहिस के सबो जिला के कलेक्टर अउ एसपी कानून व्यवस्था म रखय कड़ा नजर। पुलिस अधिकारी मन ले कहिस के विजिबल पुलिसिंग नजर आना चाही अउ अपराध के रोकथाम करत केवल छोटे स्तर म कार्रवाई न करय अउ आंकड़ा न देके ठोस कार्य योजना ल देवय अंजाम। कोरबा के राताखार म कुआं म डूब के एक 2.5 साल के लइका के हो गइस मौत। लइका के पिता लक्ष्मण सिदार ह कहिस के वो मजदूरी करे बर निकले रहिस घर ले बाहिर। उहें ओकर पत्नी करत रहिस घर के काम। अही बीच उंकर 2.5 साल के लइका कान्हा खेलत-खेलत कुआं तीर पहुंचिस अउ कुआं म झांके के दौरान गिर गइस अउ हो गइस बड़का हादसा। कवर्धा के जज के 13 साल के बेटी ह फांसी लगा के कर लिहिस आत्महत्या। जज कवर्धा न्यायालय म हे पदस्थ। जज के बेटी ह जज के सरकारी आवास म करिस खुदकुशी। घटना कवर्धा सिटी कोतवाली थाना क्षेत्र के हे। छत्तीसगढ़ शासन मछुआ कल्याण बोर्ड के उपाध्यक्ष राजेंद्र धीवर ल परिवार समेत जान से मारे के मिलिस धमकी। 6 अगस्त के रात म फोन म मिले हे धमकी। अज्ञात व्यक्ति ह दिहिस धमकी। ब्लॉक अध्यक्ष अउ सीपत के सरपंच आय राजेंद्र धीवर। राजेंद्र ह सीपत थाना म कराइस एफआईआर दर्ज। 6 अक्टूबर के रात 9:30 ले 10 बजे के बीच म आय रहिस अज्ञात व्यक्ति के फोन। कॉल रिसीव करत ही फोन म करिस गाली गलौज। राजेंद्र के वाहन ला एक्सीडेंट करा के परिवार समेत हत्या करे जाय के देहे गइस धमकी। जांच म जुटिस सीपत पुलिस। धमकी देवइया मोबाइल बतावत हे बंद। टीआई हरिश्चंद्र टांडेकर कहिस, जल्द अज्ञात आरोपी ला कर लिए जाही गिरफ्तार। छत्तीसगढ़ म आरक्षण के मामला म भारतीय जनता पार्टी प्रदेश के अलग-अलग इलाका म करिस चक्का जाम। कोंडागांव म भाजपा प्रदेश महामंत्री केदार कश्यप, पूर्व मंत्री लता उसेंडी के नेतृत्व म बड़का संख्या म भाजपा नेता सड़क म बइठ के करिस प्रदर्शन। बीजेपी नेता सरकार के खिलाफ करिस नाराबाजी। बता दन के भाजपा नेता अउ कार्यकर्ता अलग-अलग इलाका म नेशनल हाईवे म करिस चक्का जाम। भाजपा ह प्रदेश म गोबर खरीदी अउ वर्मी कंपोस्ट म घोटाला के करिस खुलासा। अब प्रदेश के कृषि मंत्री ले मांगे जावत हे इस्तीफा। आर्थिक अनियमितता के दावा करत प्रदेश भाजपा के नेता मन रायपुर के एकात्म परिसर भाजपा कार्यालय म करिस प्रेस कॉन्फ्रेंस। भिलाई सुपेला थाना क्षेत्र अंतर्गत सेंट जेवियर स्कूल के छात्रा के संग छेड़खानी के मामला आय के बाद हिंदू जागरण मंच ह स्मृति नगर स्थित सेंट जेवियर स्कूल के करिस घेराव। समझाइश के बाद प्रदर्शनकारी प्रिंसिपल के खिलाफ जुर्म दर्ज कराय के मांग ल लेके पहुंचिस सुपेला पुलिस थाना। फिलहाल मामला म आरोपी प्रिंसिपल ल कर लिए गए हे गिरफ्तार। छत्तीसगढ़ म बच्चा चोरी के अफवाह ह पकड़त जावत हे जोर। बच्चा चोरी के शक म भीड़ ह लोगन के करत हे पिटाई। अइसनहे मामला आइस कांकेर के ग्राम पटौद ले, जिहां भीड़ ह बच्चा चोर समझ के दू लोगन के कर दिस जम के पिटाई। पुलिस जब दूनों ला थाना लेके आइस त पता चलिस के एक ह चोरी कर पइसा ले करे रहिस शराबखोरी। फिलहाल मामला म पुलिस करत हे जांच। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।